सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। निर्जला एकादशी आज ही लाखों श्रद्धालु मंदिर में करतन पूजा अर्चना। बिहार के सरकारी स्कूल के मास्टर मास्टरनी के अब होत ऐच्छिक तबादला। बिहार में सिपाही भर्ती परीक्षा में ढेरे अभ्यर्थी रहलन अनुपस्थित। तमिलनाडु में नवजात सभे के भेटाए 1 ग्राम के सोना के अंगूठी। देश से 3 बच्छर में ड्रग माफिया के भगा देवल जाए, एकरा लेल रोड मैप तैयार कर लेवल गेल है। अरुणाचल में फ्लैश फ्लड में बह गेल 13 गो घर, हाईवे भी बंद हो गए। शिक्षा सेवक आओ तामली मरकज के बहाली नियमावली हाई कोर्ट कर देलक रद्द, हजारों के नियुक्ति पर है आफत। भवन निर्माण विभाग के इंजीनियर पवन के छह ठिकाना पर छापा मारल गए, करोड़ों के अवैध संपत्ति के होल खुलासा। कोलकाता में एगो निर्माणाधीन गोदाम गिरे से चार आदमी के है मौत की खबर। मुंगेर में गंगा में नहाए गेल पांच बहिन गंगा में डूब गेलन, चार गो के शव बरामद कर लेवल गेल। होर्मुज में नया कॉरिडोर तैयार कैल है, जेकरा में 11,000 फसल नाविक के वापसी के रास्ता हो गए साफ। भारत दक्षिण कोरिया के बीच राजनीतिक साझेदारी मजबूत करे पर दिल गेल है जोर। अमेरिकी सीनेट में युद्ध रोके वाला प्रस्ताव पास कर देवल गेल। ईरान के सर्वोच्च नेता खोमनेई के अंतिम संस्कार में भाग लेवे लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल है निमंत्रण। गया जी डुंगेश्वरी पहाड़ पर ई सीजन से चालू हो जाए रोपवे। बिना ई बिल के गया जी में 22 को ट्रक से गया पुलिस वसूलल 8 लाख रुपया। माटी लदल ट्रैक्टर गुरुआ में आयान के कुचल दिलक, आयान के हो गए मौत। शहीद स्कूल के शारीरिक शिक्षक विनोद कुमार यादव के हो गए आकस्मिक निधन, उनका नमन। किलकारी गया में कल नौवा और 10वां के छात्र छात्रा के बीच प्रतियोगिता आयोजित कैल गेल। मुख्य प्रतियोगिता हल क्विज, चित्रांकन, निबंध और स्लोगन प्रतियोगिता। एकरा में बड़ी संख्या में छात्र छात्रा लेलन भाग। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप में कोलंबिया कांगो के 1-0 से हरा दिलक, तबोने इंग्लैंड और घाना के बीच मैच ड्रॉ हो गए। इंग्लैंड में सूर्यवंशी लेल अलगे होय तक चेंजिंग रूम। टी20 महिला विश्व कप में भारत श्रीलंका के हरा तो देल, बाकी अभियो भारत के सेमीफाइनल में पहुंचे के राह कठिन। अक्षिता राज के साथे परिणय सूत्र में बंध गेलन क्रिकेटर आकाश दीप। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर कमजोर रहत मानसून, पिछलका साल से कम पानी बरसत, ऐसा है अनुमान। चले चले, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।